आयो न त कारतूस जी चहरान चकींदो। ऐं तव्हां ॿिन्ही जे वात मां बारूद जी थप न वेंदी। किथे लिकायूं अथसि? दादन तो सब लिका लताड़े छड़िया। इन खां सुठो त तूं असां ॿिन्ही खे हिक ई गोली सां मारे छॾियां। खामोश। ये शफूअ जा गीता पिया लोरियो जंहिं मूंखे इन कम करण ते मजबूर कयो आहे। हाणे गॾु थी वियो त कारतूसी हिकिड़ो ख़र्च कयां। गॾिजी वियो। सिर्फ इन लाइ छॾियांव थो त जीअं ॿुधाए सघोसि त अमानतूं चित बि लिकायूं अथई वापसि करे। ॿिए दफ़े आयुसि न त तव्हांजा आवाज़ हमेशा हमेशा जे लाइ बंदि थी वेंदा। छो त दादन मौत आहे ऐं मौत डरणो नाहे डरणो। छत्थो थे न्या दादन सब हथू टपी वियो। जेकॾहिं शफ़नी न करे हा न त असां सां इहा तादी थोरी थी हा। तादीअ जो त हिसाब वठंदीसांसि। थाणो थणकी आहे थणकी नाहे। फट छुटी वेंदो धाणो पर निशान न लहंदो। रत खे बाह ईअं लॻंदी आहे। अरमान इहो नाहे त दादन ईअं छो कयो पर अरमान इहो आहे त कारतूस छो न ख़र्च करे वियो। अञा जागो था? हाँ हाँ अञा जागूं था। बाक़ी रही सही कसर तू कढ। भरे हण असांखे त न ॾिसूं न हुजूं न सहूं। तोखे हणे त भली हणे मूंखे छो हणे? दादन खे बचाइण लाइ ईअं थो करी जेको असांखे ॿधी तलाशी वठी ऐं धमकी ॾेई वियो त वरी मोटी ईंदुसि। दादन तव्हांखे ॿधी ऐं तलाशी वठी वियो त पोइ मां छो कंवल खे छॾे आयुमि? कंवल खे छॾे आए? मतलब चाचा
घर में घिरी खड़ास पो पर तू याद अची वई हाणे हर किस को छदी तो बस सूर्य खड़ तो बस ओ तही शफन शेर है शेर हे बेशर्म है तू ऐं दातन ये दुश्मन बि न करे जीअं तव्हां था कयो पंहिंजनि सां पाण ईअं कबो आहे कोन थो टिजाए न काजी खान खां मञा थो लिहाज़ वारो आहे नेक नियत सरदार आहे पर जे हक़ थियुसि त हक़ जे लाइ लड़ी पवंदुसि ॻाल्हि त ॿुध तुंहिंजो वञे छा हा मायूं हिकड़नि जूं फिटाईंदो तूं थो वती रखी रखी आधी रात जो सूरज दाऊं केर थो करे तूं या मां अमड़े धक भी तो लगल न ज़ाहिर सूरत थींदो अम्मा दुआ कर त मां ठीक थिया जंहिं ॾींहुं मां मुकमिल ठीक थियुसि न त हिक हिक सां पलांत कंदुसि हिक हिक सां पलांत कंदुसि बाक़ी गाजी खाना और तूं वापस करे ऐं पाण खे साफ़ करे तो पोइ मां जुड़ छो कंदुसि इंसाफ़ में त बराबर मशहूर आहे पर कॾहिं कॾहिं माण्हू खां कमी बेशी थी वेंदी आहे बस हाणे घणो थियो छॾी इहे फॾा फसाद माण्हू इन्हनि फॾनि ऐं झगड़नि में तबाह बर्बाद थी वेंदो आहे अम्मा ओ मुंहिंजी अम्मा एतिरो अकुल मां बि रखां थो मां बि सम्झां थो को बेवाजिबी करे थो ऐं मां बि बेवाजिबी करे थो वेहां तुझे चवण ते मां माठ कयां थो ठीक पर ॿिया बि त माठ कनि न जेकॾहिं मुंहिंजे ॻिचीअ में पवनि त छा छॾे ॾियां अम्मा इन्हीअ करे त मां चवंदो आहियां सोढल जी सट दुश्मन जी निड़ीअ ते लत सुढल को दीवार को टपे हाँ? दीवार हाँ खोट जी दीवार चई छाती के ताकत जो दीवार टपे हाँ पक सा खोट जी दीवार को टपे केड़ो ईडे नवी दे अब्बा सुढल बाहर न वन जाए थी पी रहो अम्मा सोठल ऐं बाहर न वञे इनके हिम्मत कीअं थी आहे असांजे कोट जी दीवार ते चढ़ण जी सोठल जी छड़प हाथी हंधो न चुरे ही वरी केर सुढल ये बाप मौला मेहर का जाए भजी जान बचाए विया ॾिनऊं खुड़िन ते ज़ोर न त सोढल जी झड़प हाथी हंधो न चुरे निंड या जागी थो सोराब निंड किथे थी अचे बस मिड़ई अखियूं बंदि कयो लेटियो पियो आहियां
शफ़न अलाए काथे आ? धूड़ वञी पाए मौत भरसा माण्हू आहे। मूं मल सड़ी ॻरी वई, उनजो को ख़्यालु न आयुसि, बाक़ी रुॻो आकड़ियो थो वधे। सरदार चंगा ही कैसा कजे न मरी बचो आया रात कल शाम काला वारी खबर वरी हींअर तो ॿुधाई कि बिला चइबो त कावड़ ईंदव। कावड़ छो ईंदी? ॻाल्हि अहिड़ी आहे न, अॼु लाइ कीअं हवेली मां निकिता आहियो दाह ते, खैरनि सां सिज लथे सुम्हो था, मिलऊं त कीअं मिलऊं? इहा ॻाल्हि अॼु यादि आई अथई। इन करे कल शाम जो कुकू करे काकड़ो ई किरी पियो, नौकर जी साॻी कार त साहब सुतो पियो आहे। पोइ काल वारी ॻाल्हि अॼु न कयां त कॾहिं कयां, चङा ई कैसा कजे ई न। थियो छा आहे जो ॾेढड़ी वांगुरु फूकजंदो थो वञी? बस बाबल, ॾेढड़ी ज़ुकाम मौला जो शान आहे। हाणे पक पक न कर, ॻाल्हि कर, छो सुबुह सां आराम फिटायो अथई? मां वियुसि जब्बार ई मंठार खे चवण, बाराम जे हमराहनि अॻु में टड़का ॾिना त मूं बि हथियार सिधो कयो। सोचुमि 5 रुपया घटि पर कम खे पट, धू धका थी विया, भॼी पट करे विया। दोस्त में तव्हांखे दाह जड़ाए। तो हुननि खे चिरो छो छॾियो? ही छा था कयो सरकार, हिन जो थोरो बूथ परते त कयो। वाह जो तव्हां वरलाई अथव, मां तव्हां जे लाइ मरां ऐं तव्हां वरी मूंखे मारियो। सच चवंदा आहिनि त चङाई कजे ई न। वठ आईंदा अहिड़ी बुरी ख़बर न आणींदो कर, मारे मोटंदो कर। सरदार तव्हांजो हुकुम खपे, इहे हमले करण वारा वींदा काॾे, हूं ॾेढड़ी ज़ुकाम। अस्सलाम वालेकुम सरदार। वालेकुम अस्सलाम। सरदार जेके औरतूं दादन वटि हुयूं, मुंहिंजियूं औरतूं सरदार, मुंहिंजियूं औरतूं। तुंहिंजूं न आहिनि, हाणे बिरादरी जूं आहिनि मिरल। मूंखे ॻाल्हाइण ॾियो न यार। ईसा न ॻाल्हाए पर पहिराए थो। सरदार ॻाल्हि असली इहा आहे, मूंखे ॿुधाइण खां सवाइ छो वियो तव्हां? सोढल तव्हांजो सरदार आहे, वञी ॿुधायो सोढल खे। हलो सरदार, तव्हां बाराम खान वटि। ख़ामोश सजण, तो बि सोढल वांगुरु खंभ खिंडेड़िया आहिनि। माना त अॻिते न अचूं न सरदार? अचो भली, सोढल वांगुरु फूकिजी ॾींदा कयो। शाम जो बिरादरी जे नेक मर्दनि खे घुरायां थो, सलाह करे गाजी खान साहब ॻाल्हायां थो।
बिल्कुल दुरुस्त आ फरमायो किबला, पर हू त अगे ही तैयार हुआ। मुखे मंठार ऐं जब्बार जे मौत जी ख़बर खपे, न त तव्हां भई दरिया में दफ़न हूंदो। छॾियो बाबल, दरिया में भी को दफ़न थियो। वरी ॻाल्हाए थो, मुंहिंजी मर्ज़ी आहे, किथे बि दफ़न कयांव। नाकाम थियऊ त नक वठी थो सावां। हॾ हराम, अठ ते चटी। दादा तूं दादागीर कॾहिं खां थियो आहे? जेकॾहिं दादागीर समझी थो त ॼाए ॼम खां समझ, बाक़ी दादन सां ईअं न ॻाल्हाए सरदार, मता किथे गुस्ताख समझी वेहे। अञा गुस्ताखीअ खे सिंग थींदा आहिनि। माण्हू जेको पोखींदो आहे न, सो ई लुणंदो आहे बाबल। तो पंहिंजे रिश्तेदार जे घर में घिड़ी खेन ॿधण ऐं बेस्तो करण वारी कहिड़ी पोख पोखण शुरू कई आहे? सोराब तव्हां खणी आयो। हिक तरफ़ो न ॾिसो या ॿुधो, सरदार ॿई पासा उतलायो। शफू मुंहिंजे घर में दाख़िल थी पंहिंजे सिर तां आह खई आहे, उनखे छो नथो चवीं? शफूअ खे टेक न ॾे टेक शफूअ खे, मतां मूंखां तुंहिंजो लिहाज़ न विसरी वञे। न विढ़ो पाण में, कमज़ोर थींदव, अरे बिरादरीअ खे बि कमज़ोर कंदव। सफ़न खे घुरायो अथमि, अचे थो। सरदार अॼु पक थी। केड़ी पक थई? सरदार दा ट्रेडी न करता त न त बगन जी सट बघेड़ जो झट। तू हाणे ओताक खां ॿाहिरि घुम जाए, मोतबर ॾिस छट थो हणे, छटिजी न वञे। ख़ामोश, आहिस्ते सरदार, आहिस्ते। तव्हां सरदार हूंदा ई अहिड़ा आहियो, पोइ विढ़नि भली 10 खून थियनि, उन्हनि जो मरणो बि खाओ त परणो बि खाओ। तव्हां खे छा आहे? खून त धुरनि जा था थियनि न। विढ़ी राज ठांगो थिए थो, तव्हांजो फ़ैसिलो करो, ॾंड जे चटीअ जी पती चुड़ंदी। तव्हां अचो, राज सां गॾु मरो त तव्हांखे ख़बर पइ पवे। राज जे करे कॾहिं तव्हां बंदूक या कुआरी खई आहे? हा ॿुधाए मूंखे। मां अचां त मुंहिंजो, वरी को ॿियो अचे त उनजो। अंतर ॿाहिरि जा साॻिया आहियो सरदार, साॻिया आहियो। अरे ॾिसो शाला, कढो धिकारी बार। खबरदार, जेको वेझो आयो उनजो खून लुड़ी वेंदो। मां तुझो खून लोड़ींदुमि रेस किनाल में। अरे तू छा लोड़ी दे हो? खबरदार, हर कलमो तो कुफर का बचे। मां चवां त तूं वञ, बस वञ। मूं चओ थो कि हुकुम आहे, तूं वञ। अरे वठो वठो, अरे तूं वञ, माण्हू वठी आ वञ। हाज़ुर हाज़ुर सरकार। तो मुझी औताक में मुझे काट के मान जी हिम्मत कीअं कई? वठी वञी तय खाने में बंद कयोसीं। सरदार कुछ जीवितुम पर कुछ तुस न। तो पंहिंजे लाइ वेर विहारियो आहे, वेर। तो त शफन शेर आहे, शेर। अरे हल, अरे वठी हलो। मगी मरेस त पोइ था पुलिस जे हवाले कयोसीं। वठी हलो। छो लिखी ॾिनो हो पेट बाबा? ॼण मां बाज़ार जो वखर हुजां। कमल, कमल न लाड़ लुड़का, तुझा ये लुड़का कीमती आहिनि। तुझूं अखियूं समुंड जूं सिपूं आहिनि, ऐं लुड़का उन्हनि मां निकिरंदड़ मोती आहिनि। इहे लुड़का ज़ाया न कर, बचाए रख, कंहिंजे कम अची वेंदा।
कंहिं ॾुखी महिल में। कंहिंजे बि कम न ईंदा सतार। मुंहिंजी अखियुनि में कारे सिज जा ओलड़ा आहिनि ऐं उन कारे सिज जी तपिश में मोती बि काराटिजी वियल आहिनि। जेकी लोह कुटिन लोहार तन खे कहिड़ो क़दुरु सोन जो, जिन वटि क़दुरु आ, जिन वटि इन्हनि मोतियुनि जी महांगाई जो अहसास आ, उन्हनि खां पुछ त इहे मोती केतिरा महांगा आहिनि। इहे बि त ज़माने जी गर्दिशनि ऐं ख़ौफ़ जे हौल में उन्हनि मोतियुनि खे छूण खां बि छिरकनि था सतार। उन्हनि बुज़दिलनि खे जवाहरात जी परख हुजे बि सही, पर टे मील परे वञी मोतियुनि जी मानाउनि खे सम्झनि था। उन जो सबबु आहे कमल, जेको तूं बि सम्झी थी त मां बि सम्झां थो। न त दिल जो कमल दिल जे कींजर में झूमे ऐं झूले थो। शाह लतीफ़ फरमायो आहे न त कमल पाड़ूं पाताल में भंवर भरे आकाश, ॿिन्ही संधी ॻाल्हिड़ी राज़िक आंदी रास, तंहिं इश्क खे शाबास जंहिं मोहबती मेड़िया। पर तो लतीफ़ जो हिकु ॿियो बेत बि ॿुधायो हो। कहिड़ो? जंहिंमें रांद लफ़्ज़ याद आ। इश्क नाहे रांद के खेॾण से गभरू। हा, ऐं हू अज़ाज़ील वारो। आशिक अज़ाज़ील ॿिया मिड़ई सदड़िया, मंझां सिक सबील लानती लाल थियो। तूं बि अहिड़ो थी ॾेखार, मूंखे दोज़ख मां कढ सतार। सचो लाल थियणु ॾुखियो आहे कमल। थी ॾेखार सचाईअ वारो लाल, हिकु हंधि टिकण वारो। हू अदो दादन अम्मा बि न थी ॻाल्हि ते। जेतिरो सम्झाए साॻियो लॻाए। या कॿी ॻाल्हि आहे, संभाल जो पाण खे। बाग जी केतरी न सार संभाल तो रही। नलास मूं ईअं त न चयो। चवण जो मतलब इहो हो मूमल। हरगिज़ न। बाक़ी जेको ॿियो बाग आ जंहिंमें गुलनि जो खेत बि आ, तूं उन ॾे त निहार ई नथो दादन। जंहिं बाग में गुलनि जो खेत आ न, उहो मुंहिंजे मन में थो वसे। उन खेत जी खुशबू मुझे सोचन, मुझे ख्यालन, मुझे रग रग हवासन में शामिल है। नामुमकिन नको ना के नवा कोट छा थो चई सघां। उहो बाग त दादन ॼाण उजाड़ जे वर चढ़ियो। मोहब्बत जो उहो बाग सुकी वेंदो। उजाड़ बाग सुकी वेंदो? हा दादन, खेत उजड़ी वेंदो, खुशबू विखरी वेंदी ऐं माली हथ मलींदो रहिजी वेंदो। न मूमल, न उहो खेत उजड़ंदो, न कि उहा खुशबू विखरी सघंदी। जे विखरी न त मुंहिंजे साह जे सहकन में समाइजी वेंदी। त पोइ कर न कोशिश। छाजी? उन बाग खे उजड़ण खां बचाइण जी। संग चटीअ जी सरह सुकाए छॾींदी मोहब्बत जे बाग खे। सही चयो मूमल तूं त मोहब्बत जे इन्हीअ बाग जे गुलनि जी खुशबू अॼु बि मुंहिंजे साह जे सहके में मौजूद आहे। मां तुंहिंजो भलो कंदुसि, न त दादन खे दादन सॾाइण जो को बि हक़ नाहे। हा, को बि हक़ नाहे।